गुज़िरियल राति खां पोइ सिंधड़ी तालुके जे अंदरि अरिड़हनि कलाकनि खां हलंदड़ मुसलसल बरसाति तबाही बर्पा करे छॾी आहे। हिते जेको फुलाडियूं ऐं उन जे आसपास जा जेके एरिया आहिनि उहे मुकमल तौर पाणी हेठि अची विया आहिनि। तव्हां मुंहिंजे पसे मंज़र में ॾिसी सघंदो त फुलाडियूं जो ही जेको मिंगवाड़ पाड़ो आहे, मरला मरी ॻोठ आहे, ही मुकमल तौर पाणी हेठि अची विया आहिनि। हिते जा माण्हू जेके आहिनि लॾ पलाण करे स्कूलनि जे अंदरि कैंपूं क़ाइमु करे वेठल आहिनि। हिननि जी हिन वक़्त ताईं कंहिं बि क़िस्म जी रेस्क्यू नाहे कई वई। उन सां गॾोगॾु फुलाडियूं शहर जे अंदरि जेको मेन बाज़ार में पाणी जमा थियल हो उन खे जेको आहे सो यूसी चेयरमैन ऐं एस एच ओ फुलाडियूं कट जाराए जेको आहे सो ॿाहिरि निकाल कयो आहे। उन सां गॾोगॾु हिते जा जेके कपह जा फ़सुल आहिनि या जेके ॿिया फ़सुल आहिनि उहे मुकमल तौर तबाह थी चुका आहिनि। उन हवाले सां आबादगारनि रवासिन में सख़्तु बेचैनी पखिड़ियल आहे ऐं जेके कैंपुनि जे अंदरि मुतासिर पहुतल आहिनि उहे सख़्तु ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। जी।